हमर गांव देहात के मन। ऐसे पानी बरसात के दिन जहाँ पानी वानी माड़े रथे। मैं तो जाथों खारे खार केकरा खोजे ला, आगी बारे रबे टूरा केकरा भोजे ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, आप सब झन ला बिहनिया बेरा के राम राम, गुड मॉर्निंग हे। त संगवारी हो, मैं आ रहे हूँ बोर डहन पानी पलाए ला, पाइप लमा डारे हूँ। वो देख सकत हो, ओदे चलत हे बोर ह। त चलो आप मन ला दिखात हूँ। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, पाइप लमा डारे हूँ, पानी नहीं हे, एदे सूखा हो गए हे। चलत हे पानी ह, पानी चलत हे। ये वाला खेत ला नींदत हे, निंदई ह पूरा उगबेच नहीं करे हे, नींदतेच हे। अउ ये धान मन पूरा रोपा जगा रहे हे, पूरा निकल गए हे। आप मन देख सकत हव, ये धान तो ऊंचे बैठ गए, बैठ गए, बीजे खैता हो गए हे, बैठ गए हे एकदम पीछे, सबसे पीछे जगालो हरे ना, तेकर वजह से उठबे नहीं करिस। प्लस यहाँ पानी भी नहीं धरे, तेकर वजह से। त संगवारी हो, हमर एक ठन भर्री धान ल बोए हन इसी खेत में, जे हरुना धान होथे, अंजनी धान कथन ते। अउ जेकरा जेकरा अच्छा पानी माढ़े हे ना, तेकरा बहुत ज़्यादा बाढ़े हे, तेला आप मन ल दिखात हँव। अब ये वाला धान हरे, ये साइड तो छोटे बड़े, छोटे बड़े हे, लेकिन जेकरा ज़्यादा पानी माढ़थे ना, तेकरा के धान ल चलो आप मन ल दिखात हँव, बहुत बड़े बड़े हे। ये दे, अब देख सकते हो कितना बड़े बड़े, बहुत ज़्यादा बाढ़े हे धान पूरा। लगभग मैं तो यहाँ डूब जाहूँ, हाँ, मैं यहाँ डूब जाहूँ ना, मतलब मोर से भी बड़े हे, 5 फीट से भी ज़्यादा बड़े हे धान। अब ये संगवारी हो, ये अंजनी धान हरे, जेला हरुना धान कथन हमर गांव देहात में, अंजनी धान हरे। अउ छत्तीसगढ़ में बहुत सारा धान के ये किस्म उपलब्ध हे, काबर के समय हिसाब से सब होथे। तेला आप मन देख सकत हव। अउ ये धान घला ए साल बैठ गे हे, एमे बीजा पलटे लागही लगथे। संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहो। आप मन ला दिखात हँव, ओ दिन एक दिन तुमा दिखा रहे हँव आप मन ला, ते तुमा ह फरे ला चालू हो गे हे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। हाँ, वो फरत हे अभी। त आप मन ये देखो, फूल मन भी लगे हे, ये दे फूल उल लगे हे, लगे हे। अउ ये दे फर घला गे हे, ये दे, ये वाला फरे हे। अब एक साइड ए डहन हे, वहाँ एक ठन झूलत हे, वो वाला हनुमान गद्दा। क्या बोला तूने? त संगवारी हो, हमर बोर डहन ये दतारी अउ ये कोप्पर मन माढ़े हे। अउ हमर गांव देहात में बस ऐसी खेत खार डहन पड़े रथे। दतारी कोप्पर मन, नांगर होगे, तोर जोतउर होगे, जुड़ा होगे, सब मन खेते डहन रहे रथे। बस वो ये दिन हरेली तिहार दिन पूजा करे ल बस लेसथन, ओकर बाद पूरा खेते खार डहर रहे रथे। त संगवारी हो, आप मन ला मड़िया के कैसे के पौधा होथे, ओला आप मन ला दिखात हँव, त आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। अउ लगभग ये पीछे दिखत हे ना, वो धान ह हो गे हे। अगर 2-4 दिन अगर घाम सेकही ना अच्छा ढंग से, मतलब धूप निकलही, त ये धान वान ह लुआ जाही अउ मिंजई भी हो जाही। अउ ये भर्री धान हरे, काबर कि थोड़ा जल्दी हो जाथे, हरुना धान हरे वो। संगवारी हो, ये हरे मड़िया, मड़िया के पौधा। अउ जो मड़िया पेज कथन ना, एकरे बीजा हरे, एकरे बीजा ला मड़िया पेज बनत हे। हमर बस्तर में काफ़ी प्रसिद्ध हे मड़िया पेज। गर्मी करा पूरा चालू हो जाथे। अउ बहुत जगह लगे हे उहाँ तक, लेकिन एकदम खास नहीं हे, एकदम ज़्यादा से नहीं होए, काबर कि बन बहुत ज़्यादा हो गए हे। अभी एकर नी निकले हे बीजा, ये भी धान टाइप से निकलही। अभी यह परिपक्व नहीं होए हे, मतलब नहीं जुरे हे, केवरीच हे। उहाँ से दिखत हे ना, पूरा उहाँ तक हे, बोए हे। एला बस ऐसे छीत दे हे अउ एला रोपाई करके भी लगात हे। रोपाई करके लगाबे त थोड़ा ज़्यादा अच्छा पैदावार होथे, अउ ऐसे ही छीत देबे त बन वन मन ज़्यादा जीत जाथे, त ज़्यादा मड़िया होबे नहीं करे। त ये हरे मड़िया, अउ ये धान एक दिन आप मन ला दिखा रहे हँव, नवाखाई तिहार दिन ये वाला धान लगभग हो गए हे। अगर 2-4 दिन अच्छे से धूप वूप निकलही ना, ते ये लुआ जाही ये धान ह। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में हमर गांव देहात के मन ऐसे पानी बरसात के दिन जहाँ पानी वानी माड़े रथे, केकरा, आप मन ला केकरा दिखात हँव, केकरा खोजे ल लागही लगथे। मैं तो जाथों खारे खार केकरा खोजे ला। त संगवारी हो, ये दे एक ठक केकरा आए हे, नानचुन हे केकरा, कइसे एमे लुक गे। ये रे, ये केकरा हरे, आ मिले नानचुन केकरा पीला। अउ एकर ऐसे कुछ हे, गिरत हे। ए दे एकर डाढ़ा, नान नान डाढ़ा हे, बड़े बड़े डाढ़ा रहे म चापतिस, नान नान हे। अउ एकर तीन ठन पैर, तीन तीन छह ठन, ऐसे कुछ हे। केकरा पीला हरे हे। त संगवारी हो, ये मन ना एक व्यंजन हे छरा, एक ठन छत्तीसगढ़ के जुगाड़ वाला व्यंजन। मछरी नहीं मिलत हे त यही मन ला खोज के निपटा लेथे। निपटा लेथन भाई, लेथे नहीं। एला हमन एक ठन ला का करबो संगवारी हो, जान दे। त संगवारी हो, अगर हमर वीडियो आप मन ला थोड़ा से भी पसंद आत होही और थोड़ा अच्छा लगत होही, त चैनल में आत हो ना, ते मन सब्सक्राइब करके जरूर जाओ और एक लाइक के बटन ला दबा दो। त संगवारी हो, आज के वीडियो में बस अतरे, मिलथन नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बस्तर।